नमस्ते। सहयोग फाउंडेशन जे तरफ़ां तव्हां सभिनी नाज़रीन जो अॼु हिन अंजुमन में हार्दिक स्वागत आहे। मुंहिंजा दोस्तो 1947 जे विरहाङे सिंधियुनि खे अधोअध कंदे सिंध मथां हिकु गहरो असरु छॾियो। हिकु तरफ़ सिंधी हिंदुनि खां सभु कुझु खसिजी वियो। रातो राति अचानक हुननि खे पंहिंजी जन्मभूमि सिंध छॾे भारत में कुंड कर्श में कणो कणो थी वसिजणो पियो। ॿिए तरफ़ सिंध मां आलम ऐं अदीब सिंधी हिंदुनि जी लॾपणाण उते हिकिड़ो वॾो ख़ाल पैदा कयो। आहिस्ते आहिस्ते इल्म अदब ऐं फ़नी मैदान में सिंध पाण भरी थी आहे, पर उन सां गॾु केतिरा मिसहला पैदा थिया आहिनि। हिंद ऐं पाक जे ख़ुशगवाह नातनि सां अॼु जे नतीजे असां वटि हिकु डेलीगेशन सिंध मां बम्बई जी हिन सरज़मीन ते आयल आहे। उन में असांजा 4 सिंधी दोस्त, 4 भाउर बि उन में शामिल आहिनि, जंहिंमां 2 असांजा भाउर अॼु हिन सिंधी सर्वेच प्रोग्राम जे अंजुमन में हिन महफ़िल में असां सां गॾु मौजूदु आहिनि। मां उन्हनि जो हिते स्वागत कयां थो। हीअ आहे भाउ असांजो पीरज़ादो साहिबु, अनवर पीरज़ादो साहिबु, ऐं हीअ आहिनि असांजा गुलाम नबी। ॿिन्ही सॼणनि जो, ॿिन्ही दोस्तनि जो पाकिस्तान में इख़बार नवीअ सां वास्तो आहे। सो दोस्तो, तव्हांजो हिते हार्दिक स्वागत आहे। पूरे हिंदुस्तान जे सिंधी समाज जे तरफ़ां तव्हां भली करे आया। सभ खां पहिरीं मां इहो ॼाणणु चाहींदुसि, असांजा दर्शक इहो ॼाणणु चाहींदा त हीउ जेको वफ़द, जेको डेलीगेशन तव्हां हिते वठी आया मीडिया जो, इन जो ख़्यालु कीअं आयो? अदा राम, ही जेका अंजुमन आहे, जेका ही डेलीगेशन वठी आई आहे, 30 माण्हुनि जो वफ़द वठी आई आहे, इन जो नालो आहे साउथ एशिया फ्री मीडिया एसोसिएशन। इन जो मक़सदु इहो आहे त हिंदुस्तान ऐं पाकिस्तान जे अवाम खे पाण में मिलाइजे ऐं सरहदूं जेके आहिनि उहे सियासी लिहाज़ खां भली हुजनि, उनखे हुकूमतूं ॼाणनि ऐं सियासतदान ॼाणनि, पर घटि में घटि इल्म जे हवाले सां, किताबनि जे हवाले सां, मालूमात जे हवाले सां, ॼाण जे हवाले सां सरहदुनि खे ग़ाइबु कजे, छाकाणि त हुअं ई बि दुनिया में इंटरनेट सरहदुनि खे ग़ाइबु करे छॾियो आहे। तव्हां इहो भायो था त असांजे अदब इल्म में बि का सरहद पैदा थी हुई? असांजे इल्म ऐं अदब में तमामु घणी सरहद पैदा थी हुई। अच्छा। छाकाणि त 1853 में सर बार्टल फ्रेयर जेको कमिशनर हो सिंध जो, उन सिंधी ॿोलीअ खे हीअ लपी ॾिनी, माना अरबी सिंधी लपी ॾिनी। बराबरि। त 1853 में जीअं ई हुन इहा लपी ॾिनी, तीअं सिंधीअ खे सरकारी ज़बान तौर ते अंग्रेज़ हुकूमत इस्तेमालु करणु पिए चाहियो। ऐं उन वक़्त जा जेके तमामु वॾा राइटर हुआ, उन्हनि खे, ऐं तमामु वॾा आलिम हुआ, उन्हनि खे दावत ॾिनी अंग्रेज़नि त तव्हां टेक्स्ट बुक तयारु कयो जो सिंधी असां सरकारी तौर ते पढ़ाईंदासीं। उन में काको भेरूमल ऐं मिर्ज़ा कलीज बेग, बराबरि, इहे तमामु चोटीअ जा वॾा राइटर हुआ। ऐं इहे एॾो वॾो इन्हनि माण्हुनि जो अहसान आहे सिंधी अदब जे तारीख़ ते, जेको असां विसारे नथा सघूं। यानी तव्हां अंदाज़ो लॻायो त काके भेरूमल शेर लिखियो मुंहिंजी अमड़, ऐं मिर्ज़ा कलीज बेग शेर लिखियो वाड़े तारा गोल तारा रोशन तारा चिलके वारा। सही ॻाल्हि आहे, बिल्कुलु उहो दौर जेको। अच्छा, त हुननि शाइरी बि कई ऐं साईं हुननि पंहिंजो सिंधी ॿोलीअ जी तारीख़ बि भेरूमल लिखी, लतीफ़ी सैर बि लिखियो, हिंदुनि जी तारीख़ बि लिखी। त हू हिकिड़ा तमामु वॾे पैमाने जा लेखक हुआ। त उन्हनि माण्हुनि जी लॾ पलाण सां पोइ हिते वॾो हिकिड़ो ख़ाल पैदा थियो। बराबरि। ऐं उन ख़ाल खे गुज़िरियल 58 सालनि में सिंधी राइटर्स जंहिं हिमत सां ऐं जंहिं बुर्दबारीअ सां ऐं जंहिं तख़लीक़ी सघ सां भरियो आहे, उन जो अंदाज़ो मुंहिंजे ख़्याल में सॼी दुनिया जो जेको सिंधी पढ़ंदड़ आहे अदब जो, उनखे
चङी तरह आहे। तव्हांजो सही छा वीचार आहे त उहो ख़ाल हींअर भरिजी चुको आहे? मुंहिंजो ख़्यालु आहे साईं सां मां बिल्कुलु इन ॻाल्हि ते सहमत आहियां त जेका सिचुएशन पार्टीशन वक़्तु थी ऐं जंहिं अंदाज़ में सिंध खे बिल्कुलु निंधणको करे, मां ईअं चवां निंधणको करे छॾे हल्को धार थी वियो पंहिंजा निंधणको करे छॾे वियो या हालात छॾण लाइ मजबूर कयो? उहो जेका सूरताल पैदा थी उन में जो बि थियो उन खां पोइ वाक़ई इहो आहे त जेके दोस्तनि या जेके नई टही जे दोस्तनि या पुराणा जेके असांजा हुआ उन्हनि हिन खे उन ख़्याल खे पूरो करण जी कोशिशि कई। पर अंग्रेज़नि जे दौर में सिंधी ॿोली सरकारी ॿोली तरह हुई। हींअर उहा मां सम्झां थो आज़ादीअ खां पोइ बि उहा सिंधी ॿोली सरकारी ॿोली करे नथी तस्लीम कई। 1972 में सिंध असेंबली हिकिड़ो बिल पास करे सिंधी ॿोलीअ खे सरकारी भुट्टे साहब जे दौर में पर हींअर उहो अञा बिल पास न थियो आहे। बिल तॾहिं पास थी चुको आहे। उन खां पोइ उहा सिंधी ॿोलीअ जेका आहे उहा स्कूलनि ऐं कॉलेजनि में पढ़ाई थी वञे, सिंधी ॿोलीअ में PhD ॾिनी थी वञे। उनखे उहो रुतबो उहो साॻियो दर्जो मिलियो आहे कॉन्स्टिट्यूशनल बाक़ाइदे हुनखे कॉन्स्टिट्यूशनल स्टेटस आहे। अच्छा। ऐं सिंध जो जा ॾिसो न, सिंध तव्हांखे सम्झणु खपे त सिंध में कोहिस्तान आहे, सिंध में जबल आहिनि, सिंध में थर डेज़र्ट आहे, सिंध में इंडस रिवर आहे जेका सिंध पंजाब बॉर्डर खां हली समुंड सां मिले थी। सिंध में इंडस डेल्टा आहे जेको डेल्टाई इलाइक़ो आहे, दरिया जो पछाड़ 80 माण्हू लाड़ जा दरिया जे पछाड़ जा, उहो 5000 चौरस किलोमीटरनि जो इलाइक़ो आहे। बराबरि आहे। ऐं उहो समुंड सां जिते मिले थो त 200 किलोमीटरनि जो हुनजो माउथ आहे, मुंहुं आहे जेको समुंड सां सिंधु दरिया मिले थो। 17 वॾियूं क्रीक्स आहिनि जेके उन्हनि सां वञी मिलनि थियूं। इन में 15 लख आबादी आहे इंडस डेल्टा जी। जबल आहे, ऋण आहे, 2 किनारा आहिनि जिते सिंधी रहनि था। त 3.5 करोड़ आबादी आहे सिंधियुनि जी। न हींअर सॼे पाकिस्तान में असांजा सिंधी मुस्लमान ऐं हिंदू भाउर उन्हनि जो अंदाज़ो घणी आबादी थींदी? साईं थर जी जेका आहे आबादी उहा आहे 15 लख। न सॼे पाकिस्तान मां उहो अर्ज़ु कयां थो न त थर में जिते घणे में घणी हिंदू आबादी आहे उन जी आबादी आहे 15 लख। उन में अॻे 8 लख हिंदू हूंदा हुआ ऐं 7 लख हूंदा हुआ सिंधी मुस्लमान। अच्छा, पोइ हे जेके 2 जंगियूं लॻियूं 65 ऐं 70 वारियूं, उन मां काफ़ी लॾ पलाण जो थी त हाणे थर में जेका पॉपुलेशन आहे उहा 8 लख मुस्लमाननि जी आहे, 7 लख हिंदुनि जी आहे। हिंदुनि जी थोरी घटी आहे। ऐं अहिड़े क़िस्म सां सॼे सिंध में ओवरऑल जेका आहे उहा मूंखे उनजो एग्ज़ैक्ट डेटा कान्हे का, हा, पर मुंहिंजे ख़्याल में 15-20 लखनि जे विच ते आबादी सिंधी हिंदुनि जी आहे। ऐं सिंध में हिन वक़्तु सिंधी हिंदू जाते बि रहनि था उहे काफ़ी हद ताईं महफ़ूज़ आहिनि, छाकाणि त सिंध में धाड़े वालीअ वारो जेको फैक्टर पैदा थियो हो इहो पैदा थियो हो 1981 खां वठी 96 ताईं। 1991 खां 96 उन में इहो जेको किडनैपिंग वग़ैरह उहो हिंदू न थिया पर उन में सभु थिया, इवन मुस्लमान जेके हूंदा उहे बि थिया किडनैप। न वॾेरनि खे कयो वेंदो, वॾेरा बि थिया, जिन वटि पैसा नंढो वॾेरो बि थियो। किडनैपिंग कोई उनजे पोयां हिकिड़ी कहिड़ो पर्पस कहिड़ो छा हो, भई लुटमार करण जो हो या भई हिकिड़ी मज़हब जी ॻाल्हि ते हो? न साईं, साइंस सां ॻाल्हि जो ज़ाउल हक़ जो दौर हो पाकिस्तान में जी, उहो सिंध त हमेशह ज़ेरे मतिलबु मुसीबतुनि में रही आहे न। ऐं जेका सियासी अवेयरनेस, सियासी वर्क आहे, सियासी केडर आहे ऐं क़ौमी हवाले सां या ॿिया सिंध में घणो आहे, त उन्हनि खे हुकुमराननि उन सिंध खे कुचलण लाइ हिकिड़ो लाक़ानून जो हिकु माहौल पैदा कयो। उन में जेके हिंदू सिंधी हुआ उहे कुझु मतिलबु उन में वधीक पंहिंजो पाण खे कमज़ोर महसूसु कयूं। ईअं न हो त उहे, पर जेके बि सिंधी हुआ उनखे चोरी, धाड़ा, लुटमार, अगवा, इहे सभु उन जा तोहफ़ा। उन किसासी केडर खे विक्टिमाइज़ करण लाइ, सिंध जे आवाज़ खे दॿाइण लाइ इहो माहौल पैदा कयो वियो। 1981 में साईं, 1981 में परूज चांडियो धाड़ेल जेको उहो सखर जेल भञी ॿाहिरि निकितो। 1983 जे MRD मूवमेंट में मां 6 महीना जेल वियो हुउसि सहाफ़ी हैसियत में। मां डॉन ग्रुप ऑफ न्यूज़ पेपर्स जो। तव्हां एक्चुअली उते सिंध में कहिड़नि रसालनि या अख़बारनि सां जुड़ियल आहियो? सर, मां उते डॉन ग्रुप ऑफ न्यूज़ पेपर्स में मूं कमु कयो आहे कि 20 साल खनि।
उन खां पोइ मां वरी सिंधी अख़बारुनि जो एडिटर थियुसि, मिसाल अवामी आवाज़ जो एडिटर थियुसि 90-91 में, सच अख़बार जो एडिटर थियुसि, सिंध सुजाग जो एडिटर थियुसि, बरसाति में कमु कयुमि, ऐं शुरूआति जर्नलिज़म जी मूं कई हिलाल पाकिस्तान में, ऐं शाइरी मूं शुरू कई 1970 में कराची जेल में। ओके, सो हींअर उहो वो नओं मोड़ उते आयो तव्हांखे, हा, उहो नओं मोड़ उते आयो तव्हांजो, जंहिंजो हीअ किताबु आहे चंड भिटाई खे चइजांइ न्यापो ॾिजांइ, हीअ किताबु आहे मां सम्झां थो। ओके, इहो हाणे 2005 में छपियो आहे। हा, ऐं हिन किताब जा 3 हिसा आहिनि हिक लिहाज़ खां। हिकिड़े में इश्क़ आहे, ॿिए में बंगाल ते जेको ऑपरेशन आहे उन जो हिन में ज़िक्र आहे, ऐं टियों हिन जो हिसो आहे जेको बलोचिस्तान ते ऑपरेशन थियो उन जो ज़िक्र आहे। अच्छा, टिनी खे हिक में ई तव्हां हिन जो मां पहुचाइण जी कोशिशि कई आहे। तव्हां इक़बाल नवीसी जी ॻाल्हि निकिती आहे, जर्नलिज़म में आहियो काफ़ी समय खां, जेको तव्हां ॿुधायो था, छा पाकिस्तान में इक़बाल नवीसीअ खे पूर्ण आज़ादी आहे, संपादक खे पंहिंजा वीचार पंहिंजो इज़हार करण जो पूरो हिकु हक़ु आहे, उन बारे में? मुंहिंजो ख़्यालु आहे त हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे तव्हां ॾिसंदो त उहा लिबर्टी आहे, माण्हुनि खे आज़ादी आहे असांखे। ऐं जेतिरा चैनल पिया अचनि, इलेक्ट्रॉनिक चैनल पिया अचनि, ऐं जेको उन्हनि ते डिस्कस, ठीकु आहे उहो को तोहफ़ो कोन्हे को हुकूमत जी, इहा बि हिकिड़ी मजबूरी आहे त दुनिया खे हिकिड़ो ॾेखारिणो आहे रुख रोशन ख़्याली जो। उन में काफ़ी इन में ज़ाहिर वरियनि जूं हिकु क़ुर्बान जी साईं चयो त जेल भोगण हिकु वरियनि जा हिकिड़ा उन वरियनि जे कोशिशुनि खां पोइ आज़ादी मिली आहे इक़बाल खे। इन हद ते चई सघिजे थो त सिंधी, अच्छा सिंधी जेको आहे हिन वक़्तु सिंधी अख़बारूं तक़रीबन 22-23 सिंधी अख़बारूं आहिनि। अच्छा, इहो अंदाज़ आज़ादी खां पोइ घटियो आहे कि वधियो आहे? सिंधी आज़ादी खां पोइ वधियो आहे। त 22 रेगुलर रोज़ानी अख़बारूं ऐं रसाला मुंहिंजो ख़्यालु आहे की इन अंदाज़ तक़रीबन 10-15 त हूंदा उन मयार जा बिल्कुलु। ऐं ॿी ॻाल्हि त असां सिंधी जेको न्यूज़ पेपर हिन वक़्तु जेको आहे क़ौमी मसइलनि ते, सिंध जे क़ौमी मसइलनि ते हिकु आवाज़ु आहे। ताज़ो साईं जन खे ख़बर हूंदी त कालाबाग डैम इशू हो जेको असांजे सिंध जो बचे जो ज़िंदगी मौज जो मसइलो आहे। उन में असां हिकिड़ी राय, ॿी ख़ुशी ख़बर इहा त हिकु सिंधी मीडिया फोरम जे नाले सां हिकु तंज़ीम ठाही वई आहे, जंहिंजो हिन वक़्तु आउं प्रेस सेक्रेटरी आहियां। अवामी आवाज़ जेको डॉक्टर जवाहर खटक आहे जनरल सेक्रेटरी आहे, काली शाम चेयरमैन, अहिड़ी ॿिया दोस्त आहिनि। त असां वटि हिकिड़ो अवेयरनेस अहिड़ी हद ताईं आहे त असां उन कालाबाग डैम जे इश्तिहार खे हिकिड़ो फ़ैसिलो थियो, इश्तिहार न आहे छापिणो। हाणे इश्तिहार हिकिड़ो प्रोफेशनली मुआशी मसइलो आहे, मतिलबु सुजागी अची चुकी आहे, कंहिं बि उहो इश्तिहार न छापियो। न, हिते असां वटि वेझड़ाई में उल्हासनगर जिते सिंधियुनि जो घणाई आहे, उते हिकिड़ो मसइलो पैदा थियो, कुझु जॻहियूं ॾाठियूं पई वियूं, लीगल हुयूं इलीगल हुयूं, उहो ॿियो मसइलो आहे, छाकाणि त जंहिं दौर में ठहियूं उन वक़्तु उहे ठही वियूं। साॻे ई नमूने कराचीअ में मूंखे जेतिरे ख़बर आहे त भई कराचीअ में बि घणनि ई सिंधियुनि जूं जॻहियूं ड्राए उन्हनि खे बेघर पे कयो वियो। उन वक़्तु तव्हां छा आवाज़ु उथारियो? उन में जेका सिंधी प्रेस जो आवाज़ु, मां त ॿुधाए हिकिड़ी ॻाल्हि त कंहिं बि सतह ते कंहिं बि उनखे इग्नोर न आहे कयोसीं, उनखे मतिलबु हाईलाइट कये, उनखे ख़बरूं कवरेज करे, उनखे मतिलबु कंहिं बि सतह ते उनखे रोकियो न आहे असां। उन जो नतीजो तव्हांजो सक्सेस कामयाबी मिली, रुकी वई आहे। सिकंदर ॻोठ जो मसइलो थियो, उन में हिकु नौजवान शहीद थियो, उन खां पोइ हुकूमत पाण भरी बि अवाम जेको आहे त रुकिजी वियो मामिलो। साईं राम साहब, मां अर्ज़ु कयां जी साईं त हिन वक़्तु सिंधी प्रेस जेतिरो तरक़ी कई आहे सिंध में, उन जी जेका चटाभेटी आहे, उन जी जेका कॉम्पिटिशन आहे, उहा अंग्रेज़ी ऐं उर्दू प्रेस आहे। बिल्कुलु, उहा कंहिं रीजनल प्रेस न आहे, छाकाणि त सिंधी ॿोलीअ में जेका प्रेस आहे हिन वक़्तु, न तव्हां जंहिं नमूने ॿुधायो 3-3.5 करोड़ सिंधी रहनि था, त उनखे पावर त हुअणु घुरिजे। अच्छा, हिकिड़ी इहा ॻाल्हि। ॿी ॻाल्हि इहा त उहा जेका प्रेस आहे असांजी सिंधी मीडिया, उन प्रोफेशनल डेवलपमेंट जेका ॾेखारी आहे, उन में हूअ अंग्रेज़ी ऐं उर्दू प्रेस सां कॉम्पिटिशन करण जी हद ताईं मथां। यानी मां तव्हांखे इहो ॿुधायां त टंडरे बहावल जो केस जेको आहे उहो काविश अख़बार ऐं सिंधी मीडिया कढियो। यानी इहो पॉलिटिकली चयो वञे थो सिंध में किन हल्कनि में त सिंध जे सभिनी क़ौमी हक़नि जी हिकिड़े मोर्चे तां लड़ाई जारी आहे, उहो मोर्चो आहे सिंधी प्रेस।
ओके अच्छा, उन खां पोइ सिंध में पाणीअ जो जेको ॾुकार पैदा थियो, उहो सॼो इशू जेको आहे इहो जेको पाणीअ जो ॾुकार पैदा थियो या सिंधु नदीअ जे वाह खे रोकियो वियो, उहो छा आहे मसइलो? उहो मसइलो इहो आहे त हिकु त उहो छा आहे त सिंध में ऐं असांजे इलाइक़े में हिकिड़ा डिज़ास्टर्स ईंदा आहिनि, हिकिड़ियूं आफ़तूं ईंदियूं आहिनि, हिकिड़ियूं कुदरती आफ़तूं हूंदियूं आहिनि, हिकिड़ियूं इंसान जूं ठाहियल हूंदियूं आहिनि। तो ही ॿई आफ़तूं हुयूं, यानी हिकिड़ो त जनरली हिकिड़ो सॼी ग्लोबल वार्मिंग जे करे हिकिड़ी ड्राउट कंडीशंस पैदा थियूं, ऐं उन खां पोइ असांजा जो रस्तो बि फेराए वियो जेका कुझु असां हिते पढ़ियोसीं। असांजा जेके उते मथे ॿाहिरि वेठा आहिनि, मथियां आबादगार, उन्हनि असांजो पाणी रोके छॾियो। अच्छा, हिकिड़ी ॿी ॻाल्हि मां अर्ज़ु कयां, मुंहिंजे ख़्याल में त दूरदर्शन TV जो तव्हांजो जेको वॾो आहे डायरेक्टर, उहो कल्ह असांजे हिन प्रोग्राम में मौजूदु हो, छाकाणि मीडिया ते सेशन हो जी, ऐं असां बि साउथ एशिया जे मीडिया जा जेके बि वॾियूं अख़बारूं इलेक्ट्रॉनिक ऐं प्रिंट मीडिया कल्ह मौजूदु हुआ, बराबरि उन में इहा ॻाल्हि डिस्कस थी आहे ऐं उन में मुंबईअ जी एडमिनिस्ट्रेशन मौजूदु हुई। त उन में इहा ॻाल्हि मौजूदु थी आहे त पाकिस्तान ऐं हिंदुस्तान जे विच में जेको बॉर्डर आहे, इन बॉर्डर जे हिन तरफ़ जेके माण्हू वेठा आहिनि उन्हनि खे हुन तरफ़ जी ख़बर न आहे, जेके हिन तरफ़ वेठा आहिनि उन्हनि खे हुन तरफ़ जी ख़बर न आहे। मां उहो ई पियो तव्हां खां पुछणु चाहियां त उतां जी जेका मीडिया आहे या हितां जी मीडिया आहे, उतां खां त तव्हां वाक़ुफ़ु आहियो ई, हितां खां अची करे तव्हां उन्हनि सां मिलिया, त छा सही तरीक़े सां ॿिन्ही मुल्कनि जे माण्हुनि जी जज़्बात ऐं उन्हनि जी भावनाउनि खे मीडिया पेश कयो आहे या उनखे सम्झण में किथे कमी रहिजी वई आहे? मीडिया जो रोल बि एॾो बहितर न आहे ऐं मीडिया बि गवर्नमेंट जे प्रेशर में आहे। ऐं कल्ह हिंदुस्तान टाइम्स जो एडिटर असांखे ॿुधाए पियो त हिते एडवर्टाइज़िंग जेके एजेंसियूं आहिनि उहे केतिरो कंट्रोल आहे प्रेस ते, पर असां वटि अञा वधीक आहे। पर इन जे बावजूदि असां पंहिंजा मसइला तमामु वॾे अंदाज़ सां खयां आहिनि। नंबर 2 इहो आहे त हीउ हिकिड़ो इंफॉर्मेशन एक्सप्लोजन आहे, यानी आसमान मां हिकिड़ो धमाको पैदा थियो आहे। बराबरि, सही आहे। उन जे करे छा थियो, इलेक्ट्रॉनिक चैनल्स जे करे उहा आज़ादी सिविल सोसाइटीअ पाण ज़ोरीअ वरिती आहे, ज़बरदस्ती वरिती आहे, ऐं उहा असां वरिती आहे। ऐं अदब जे मैदान में असांजा उते NGOs आहिनि, दानिश्वरनि जा, जीअं सम्झो तव्हां चओ भई खाल भरिजी चुको आहे जेको पार्टीशन जे दौरान पैदा थियो, त असांजी ॿोली या असांजे कल्चर जी कीअं अवसर थी आहे? मां हुन में अर्ज़ु कयां राम, हा, सिंधी ॿोलीअ जो वॾे में वॾो टॉवरिंग फिगर आहे भिटाई। उन खां पोइ शेख अयाज़ जेको पैदा थियो जी, उन जे जो क़द जेको आहे उहो 20वीं सदीअ जो वॾे में वॾो शाइर आहे, ऐं सिंध जे माज़ी हाल ऐं मुस्तक़बिल जो वॾे में वॾो शाइर भिटाई आहे। अयाज़ पार्टीशन खां पोइ जी पैदावार आहे। उन खां पोइ जेको आहे सो जेको लिटरेचर पैदा थियो आहे, उन खां पोइ जेका शाइरी पैदा थी आहे, शमशेर अल हैदरी, तनवीर अब्बासी, इमदाद हुसैनी, ताजल बेवस ऐं साईं अदल सूमरे ऐं अयाज़ गुल ताईं, ऐं हाणे त नई 30 जा जेके शाइर पैदा थिया आहिनि, एॾी ख़ूबसूरत शाइरी कनि था जेका हद कान्हे का। ख़ुशकिस्मतीअ सां इन्हनि शाइरनि मां घणो करे सभिनी खे असां सहयोग फाउंडेशन जे तरफ़ां नारायण शाह अवार्ड ॾेई चुका आहियूं, साना करे चुका आहियूं। पर तव्हां छा था फील कयो त सिंधी ॿोलीअ जो आख़िर बुनियादु छा आहे? बुनियादु अञा पुछो आहे, बुनियादु इलाही मुस्तहकम आहे, इलाही मतिलबु हिन वक़्तु बि मुंहिंजो पंहिंजो वरी साईं आहे त पाकिस्तान जे रीजनल लैंग्वेज में जेतिरी सभारीगिरी ऐं ताक़तवर ज़बान असांजी सिंधी आहे, ॿी का बि रीजनल ॿोलियुनि जे मुक़ाबले में कान्हे का। जेतिरो रिच कल्चर, रिच लैंग्वेज, रिच मवाद असां वटि आहे, उहो कंहिं ॿोली में न आहे। 22 मुअज़ जीअं कयो त 22 सिंधी अख़बारूं सिंधीअ में, ऐं 2 इलेक्ट्रॉनिक चैनल असांजा भई सिंधी 24 कलाक पिया हलनि। अहिड़ी कंहिं ॿोली में ॿियो कुझु बि कोन्हे को पाकिस्तान में। हिकिड़ी ॻाल्हि आहे, जी मां इहा ॻाल्हि पई कई त उन में हाणे जेको पाकिस्तानी इलाइक़े ॿोलियुनि में इवन बलोची, पश्तून, पंजाबी वॾो सूबो आहे पंहिंजी, जे सिख उनजे बावजूदि सिंधी मुक़ाबिलो कंहिं ॿोली सां न आहे। अच्छा, उते असांजा सिंधी हिंदू ऐं मुस्लमान भाउर हिक ॿिए जे त्योहारनि में शामिल थियनि। हींअर तव्हां KTN ॾिसो आहे, जेकॾहिं जो KTN सेलिब्रेट कयो त्योहार ई को हिंदू मुस्लिम जीअं पुराणे ज़माने में असां वॾा मंदर मड़नि या हा, उहो हाणे अचे पियो थो। विच में हिकिड़ो शौनिज़म आई जो मुआज़ कोन, हिकिड़ो अहिड़ो तारीख़ दौरु आयो ज़िया जंहिं शौनिज़म खे फैलायो, जंहिं
तमामु हिकिड़ो मतिलबु मज़हबी लिहाज़ सां या उन सिंध उन में बि कॾहिं बि इन्वॉल्व न हुई। सिंधी साईं, उहो ई रहिया आहिनि। मुंहिंजो राम ख़्यालु इहो आहे जी त सिंध खे हिकिड़ो सूफ़ियाणो मिज़ाज आहे। कल्चर आहे न पंहिंजो। माज़ीअ में सिंध में जेका आहे सा का मज़हबी कटरपणो हो न हाणे आहे। न को हाणे आहे। ऐं मां ज़ाती तौर ते एज़ अ जर्नलिस्ट ऐं राइटर मूं सिंध में ट्रैवल कयो आहे। ठटे शहर में शाहजहानी मस्जिद आहे। उन मस्जिद जे दरवाज़े जे अपोज़िट हिकिड़ो सन्हड़ो रोड आहे जेको 3 किलोमीटर अॻिते थो वञे। उते पूरनदास जो मंदरु आहे। जी उन मंदर में बाबा गुरू नानक जे पुट जी मूर्ति आहे, बाबा श्रीचंद जी। वेरी गुड। ऐं उहो ब्रह्मचारी हो। उते कलंदर शहबाज़ आयल आहे। उहो ॾाढो ख़ूबसूरत हसीन मंदरु आहे। उन मंदर जो झंडो साहिबु जेको आहे उहो तॾहिं खजंदो आहे जॾहिं उन जे पासे में जेके मुस्लमाननि वेठा आहिनि उन्हनि जा चङा मुड़ुस जमो थींदा आहिनि ऐं हिंदुनि जा चङा मुड़ुस जमो थींदा आहिनि, तॾहिं उहो झंडो पाक खजंदो आहे। सॼे सिंध जे कुंड कुड़छ में हिंदू ऐं मुस्लमान सिंधी जेके आहिनि उहे पंहिंजनि त्योहारनि में वञनि था। उहे गॾिजी जेके आहिनि से ईदूं मल्हाइनि था, त्योहार मल्हाइनि था। कारूझर जबल जेको थर जो आहे उन में 100 तीर्थ आहिनि हिकिड़े जबल में। उन में 100 तीर्थ 100 तीर्थ आहिनि हिकिड़े जबल में। उन में गऊ मुख मां ॾिठो आहे, अंचलिया सर मूं ॾिठो आहे, सारधड़ो मूं ॾिठो आहे ऐं ॿिया कुझु मूं तीर्थ पाण ॾिठा आहिनि। उते हिंदू मुस्लिम गॾु आहिनि। सिंध जो ही कल्चर जेको आहे उहो मोन दड़े जो ऐं इंडस सिविलाइज़ेशन वारो कल्चर आहे। थर में हर औरत ॿांह ते चूड़ा पाईंदी आहे। मुस्लमान औरत पाईंदी आहे, हिंदू औरत पाईंदी आहे। अच्छा को फ़र्क़ु न पवंदो, सुञाणप न ईंदी। साॻो वो तहज़ीब वो संस्कृति साॻी यूरोप आहे। जा वॾा जेके स्कॉलर आहिनि ऐं मुसनिफ़ आहिनि जिन 1947 ते लिखियो आहे उन्हनि इहा ॻाल्हि नोट कई आहे त सिंध में घटि खून ख़राबो थियो हो। असांजे ॻोठ जा जेके माण्हू आहिनि उहे पंहिंजनि ॾांद गाॾियुनि ते सिंधी हिंदू भाइरनि जूं औरतूं जेके सोननि ज़ेवरनि सां झिंझल हुयूं उन्हनि खे पंहिंजी गाॾियुनि में विहारे हिफ़ाज़त सां रेलवे स्टेशन ते छॾे आया। लॾपलाण जे दौर में। लॾपलाण जे दौरान ते जीअं उन्हनि खे को नुक़सान न औरत जी ॻाल्हि निकिती आहे त दुनिया में मां सम्झां थो घणनि ई हिसनि में औरत खे सुठी आज़ादी मिली आहे जंहिंजे करे हुन काफ़ी मुक़ाम हासिल कया आहिनि। छा दुनिया सां क़दम में क़दम मिलाईंदे पाकिस्तान में सिंध में बि औरत खे सुठी आज़ादी मिली आहे? सही, सिंध जी औरत हूअं अदरवाइज़ त ॾाढी तरक़ी कई आहे। यानी तव्हां हींअर ॾिसो त सिंध असेंबलीअ में ससी पली जो आहे, आलवाणी आहे, मारवी आहे। तव्हां इन्हनि सां इंटरव्यू कॾहिं करे ॾिसो त उन्हनि वटि केॾी डेटा आहे, केॾी माना इंफॉर्मेशन। सियासत जे मैदान में बि असांजो सिंधी भेनर आहिनि। पर इन जे बावजूदि सिंधी औरत जे मूं अर्ज़ु कयो त सिंधी ॿोली ऐं सिंधी ॿोलीअ में प्रेस पाकिस्तान जे ॿियनि ॿोलियुनि खां अॻिते आहे। ईअं सिंधी औरत पाकिस्तान जे ॿियनि क़ौमुनि जी औरतुनि खां पोइ थोरो फ़र्क़ु आहे मतिलबु उहो इन जे करे आहे जो वॾेर को निज़ाम आहे, जागीरदारी निज़ाम आहे, पुठिते पहले सोच आहे। पर हींअर पहिरीं जे भेट में शादियूं मुरादियूं जेके थियनि थियूं साॻे ई समाज में थियनि थियूं या उहे बि अलॻि आहे? हाणे कोई फ़र्क़ु आहे, साॻे समाज खां हटी बि थियनि थियूं। अलॻि जेके तव्हां ज़ातूं चओ था, जाती फ़र्ज़ु कयो मां चांडियो आहियां त चांडियुनि क़ौम में इहो हाणे फ़र्क़ु पियो आहे जीअं अलॻि अलॻि थियनि थियूं हाणे बिल्कुलु थियनि थियूं। पर इन जे बावजूदि क्लोज़ मैरिजिस जे करे बीमारियूं पैदा थियूं ऐं उहो वॾा प्रॉब्लम्स पैदा थी रहिया आहिनि। तव्हां साईं सिंध खां असां वटि हिते आया, मां चाहींदुसि त तव्हांजे सिंध जे तरफ़ां असांजे हिंद जे सिंधी भाउरनि खे कोई अगरि तव्हां पैगाम ॾियणु चाहियो, संदेश ॾियणु चाहियो त प्लीज़। साईं, मुंहिंजो पैगाम इहो आहे त ऐं जेको असांजे हिन दौरे ते अचण जो मक़सदु आहे त सिविल सोसाइटीअ खे घुरिजे, मुख़्तलिफ़ जेके समाजी ग्रुप आहिनि उन्हनि खे घुरिजे त हू सरहदुनि खे ग़ाइबु कनि, अवाम खे पाण में मिलाइनि। ख़ासि करे सिंधी ॿोली ऐं अदब जे हवाले सां जेके सिंधी अदीब सिंध में रहनि था ऐं जेके सिंधी अदीब हिंद में रहनि था उन्हनि जो पाण में मिलाप थियणु खपे, किताबनि जी अचवञु थियणु खपे ऐं सिविल सोसाइटी ॿिन्ही हुकूमतुनि ते प्रेशर विझे त हू आज़ादी ॾियनि, इंफॉर्मेशन जी आज़ादी ॾियनि, इंटरनेट ते हू पाण में राब्ते में रहनि ऐं जेके सिंधी हिंदू सिंध जा आहिनि ऐं जेके सिंध जा मुस्लमान आहिनि लेखक उन्हनि खे हिंदुस्तान खे सम्झणु खपे
ऐं उहो जेके त जेसिताईं की ॿई मुल्क वेझो न ईंदा तेसिताईं उहा ॻाल्हि न थींदी। पर सिविल सोसाइटी खे प्रेशर डेवलप करणु तमामु सुठी ॻाल्हि आहे। बहितर ॻाल्हि त सरहदूं खे हिकिड़े पासे रखी, हुकूमतूं खे हिकिड़े पासे रखी, पीपल टू असांखे पंहिंजो वीचारनि जी ॾे वठि करणु घुरिजे, हिक ॿिए सां मिलणु घुरिजे। मिशन आहे। महिरबानी, यकीनन असांजो इहे जेके कोशिशूं आहिनि असांजे लाइ लाभदायक थींदियूं, असांजी ईंदड़ पीढ़ीअ खे ईंदड़ नस्ल खे ज़रूरु फ़ाइदो रस। महिरबानी, तव्हां हिते आहियो। महिरबानी।